चारिया की कि जे दिन अपनो कन यानी कि तोरा नुनू होल। हाँ। हाय। वही दिन हौ जे बुढ़िया जे छौ, ओकरा कन के पता नहीं एगो लेडीज अयली छै, ओकरा कन बच्चा, एगो बच्चा वही दिन होले, ठीक? हाय। जे दिन तोरा होला वही दिन ओकरो होले। आ उ देखे जितना से बच्चा होले वो इतना से दिन पर दिन प्रगति करने जे करना जाइ छै, दिन दुनी रात चौगुनी करने जाइ छै। ए, तो की होले? सुनै में एलो छै कि ओकरा यहाँ जे बच्चा जे छै वो बच्चा बड़ा अनमोल छै। ए, हमहूँ सुनने छलियै, गाँव में हल्ला भी हो गेलो छै। वो बच्चा कानै छै तऽ हीरा आरू हंसै छै तऽ हीरा आरू कानै छै तऽ मोती के बरसात होइ छै। हाय। एगो काम करबो? की? अपनो बच्चा कम छौ? ए, तऽ घर में सुतै ने छियै। सुतै नहि छै, वहाँ देखे छौ खेला रहलो छौ। एबे जा, ले लियो, ले लियो बच्चा, जा जा। एक नुनू बच्चा दे दे, पे बच्चा खिला दे। जा जा जा, बच्चा ले लियो। बच्चा बच्चा नहीं लगलो छै। ई देखे छौ, ई दिन पर दिन सुखलिए जाइ छौ। ई बच्चा जे छै, हमे जेबहु बुढ़िया से चाल चलबो, ठीक? ई बच्चा है। ई बच्चा के बदली लेना छौ। ठीके छै, चल। पहिने हमे जब हम बुढ़िया से बात करबो, आ बुढ़िया के हम एकदम हुंडा भेजी देबो, आ तो अइहो धास में बच्चा बदली के चली जियो, ठीक? ठीक छै। ठीक छै, चलो। आए चलब तक चलबै हे स्वामी जी, हे बूढ़ी माता जो परिया हे स्वामी जी। आहे बूढ़ी माता जो परिया बने मजी। आरे चलब स्वामी जी, हे पूरी हे माता जो परिये नरे मेरे। आए एक धाप ते धपिये स्वामी जी। आए दापन ये दो सरवा बले में जी। आए दापन ये दो सरवा ये स्वामी जी। हे तीसरी धाप है पूरी है माता जो परिये नरे। ए, आज कहे जा। कते जोरी लगाइयो देलकै। है के बुढ़िया? के छै रे? नहीं चिन्है छै तो? ये नहि बोलै छै रे, धिया पुता बच्चा रे, बोलल नहि सीखै छै रे। आगे तो बूढ़ी से तो बुढ़िया ने के के बोलतो छोड़िया। तनका देख लाज लागै छै बोलै मे। लाज लगते कि हमरा अंगम काज नहीं छै की? ये नहि बोलै छै। अच्छा, हम ई कहै छियो, तो जे अब बकरिया पोसै छै, लोग जिम्मेदारी लेने छौ तोरा बकरिया हकाय के? रे। हमरा तोरा बकरिया हमरा मकई खेतो में जे नम गेलो छौ, ओते ओते मकई जे चरी गेलो, ओकरा भरपाई के करतो? हमरा बकरिया खुटियैलो छै। खुटियलो छौ, जाके देखै तऽ खुटियलो छौ, हमरा मकई खेतो में छौ। छोड़वा छै बकरिया लगा रे। हाँ, छोरबा तऽ खूबे बकरिया देखे छौ, जे उन छोरबा चल गेलो छौ गंगा जी हेलै ले। आबे आधा एखने मारबै कहनो। मारबै ने, पहिने हम जल्दी हमरा खेतो से बकरिया निकाल। हम तोरा नौकर ने छिकियो जे कि तोरा बकरिया हम हकेबो। तोरा खतम बकरिया घुसी गेलो छौ। तऽ बिना घुसले में एलो छु कहै ले? तऽ बैठ जो नुनू, आबै छौ बकरिया। हाँ, चॉकलेट चॉकलेट हले नुनू। घुरा के हम तोरा बच्चा के ना देखबो। आँय, हमरा काम नहीं छै कि तोरा बच्चा देखबो हमे। तू रात आबै छियौ रे? हमरा जाना छै नाथ नगर। नाथ नगर जाइए, 5 मिनट में किस्त आबै छै तुरंत बकरा बकरा। जो जो हम मतलब हम चली दलियो जो तो हका दिया। अरे कन्ने गेलो है? अरे जल्दी आबो, जल्दी आबो। बोले। हला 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 हला, ई बच्चा पकड़ो। आओ बच्चा रखो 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 रखो। बैठ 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 बैठ। तो निकलो निकलो जल्दी जल्दी निकलो जल्दी निकलो। आयो कन्ने रे बुढ़िया गे। वो बच्चा भूखे कौन रहलो छो? ओकरो माय कहाँ गेलो छो? माय गेलो छै कपड़ा खींचै ले। हाँ, तो my जाग दही पिले तोरे तो बकरिया हकान दे। बकरिया खुल्ला रे, झूठे बोलले। झूठे बोलियो तब निकललो तो नो के। चुप। अच्छा ठीक है, हम जा छियो। आगे काट देरी कलहना तनी। आगे गाया जी गे की आगे आगे के चले के मैया के आगे तू डाली के परिया के बेबी माए। आगे तू डाली के परिया के मैया के ये चुन के लिए जो जाने गया जू अत्ते देरी लगेला। नानी हमरा नुनु कोन छलन की गा? खूब कोनी रहलो छौ के एते लेट लगे छै, कते लेट आई छै जे जाइ छै किन राम त हुन नै गप सर। आग my भूकोस त मुंह कन सुखी गेलो हमरा बच्चा के देन के। नुनु आग नानी गा। बोले नतनी। आ हमरो नुनु हमरो ठोरो ठोर ना धरिस गे नानी। हां। देखा कर कर कम कोन के। हे गे। ना त हमरो नुनु जाना छै हमरा गोदी में त चुप हो जाए लगे नानी गा। हां बोले गे। आज नानी। हां बोले गे। हमरो नुनु नाच कोई गे। हे गे कहिया बात बोले गे मां। हमरा बच्चा छोड़ के कन्हा न गेलो छियै। हमरा बके जे हमरो ले हमरा की करलियै रे गे? नानी गा हम सच में कह छियो कि हमरो नुनु नाच के गे। आगे हम नुनु कन्हा ने छोड़ी के लो छियै जे हम बैठलो खेलाइए रहलो छियै। आ तनटा गेल रे बकरिया कोई नहीं रहे। हम गेलिए बकरिया घुरा के तुरंत अइलो छियै। आज नानी ये हमरो बच्चा नाच को। नाच का? नहीं। तब ककरो के कोई ले ले छै, झूठे बात बोले छै। हाय नौनी के बदलो में बुढ़ारी भी अंग आगे किया बोली के हो बोले छै के नानी के आगे बोलिया के तू हो बोलिया के नानी के आगे बोलिया के तू बोलिया के नानी के ए हमारा बेटा के हमरो बच्चा रहते नानी तो चुप भाग लेते नानी। कन्हैन बेटी छोड़ी के गेलो छे बच्चा के, हम बच्चा छोड़ के जाइए कन्है गया तो गेल है कपड़ा खिंचैले। आग नानी हमरे बच्चा के लगे नानी बदल लेल के छु। नहीं गे नतनी तोरा भूल छौ गे। नहीं नानी। कोई नहीं एलो छे हमरा कन, हमरा कन कोई दिए देबे ना। आगे दीदी का गली गल का के मैया के आगे कोई नहीं के बेटा बेग कर आगे कोई नहीं के बेटा के मैया गई दीदी कह गई आगे कैसन बोली आगे ना हेलो, हाँ तो ये है लव कुमार ग्राम स्थानीय निवासी, लव कुमार ग्राम स्थानीय निवासी, उनके तरफ से इस दृश्य पर बेहद खुश होकर के 11 रुपए के नजराना आए हुए हैं। हम उन्हें अपने पार्टी की तरफ से लाख लाख शुक्रिया धन्यवाद देते हैं। नानी गा बोले नतनी हमरो बच्चा नाच के नानी हमरो अफसोस खुशी ले गे नतनी आगे हमें चोरी गइल गेलो जियाई गे हमरा तो आगे अपलंग लगाई गे आगे हमें चोरी गइल गेलो जे बच्चा के के लेते बच्चा के। आग नानी चल चल अब नहीं कोलियो चुप रह गे बैठ गे ए गे आगे उठू आज बार दुख के खपलिया रे बेटा रे और तोहरा करे बस तार दुलारा हरे तोहरा करे बस तार बेटा रे ये तोहरा तारे बस तार परी सुखा हमरो बच्चा नाच के चल खोजे लगो हमरो बच्चा छोरी के नोचे चल हम गावे गाँव के वो खोजे ननी। छोड़बा आइलो रे कल के बकरिया मकई में नोम लो छौआ आइलो रे खाली घूम आग नानी हमरो बेटा लाखों में एक छे माँ। की भेलै? चल नानी आगे धर जा बाके अलिए के नानी के आगे पतली के दा हजरिया के नानी गई आगे पतली के दा दरिया के नानी। आइए सज्जनों, अभी आप लोग सीन सनेरी का आनंद ले रहे थे। आइए सीन में लेते हैं एक छोटा सा कमर्शियल ब्रेक और आपको लेके चलेंगे प्यारा सा भात चित्रहार के दौर में, जो कि आप लोग के बीच आएंगे हमारे हसीना।